अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नोश़्हरूफिरोज का एम इकबाल राॼपर जी ख़बर ॾींदा हलूं। शाह मर्दान शाह ثاني पीरपाॻारे जी 92वीं सालगिरह मल्हाई वई। वॾे तइदाद में हुरजमात ऐं फंक्शनल लीग जे वर्करन शिरकत कई। अॻवाणन खिताब पिणु कयो। ख़बर मूजब फंक्शनल मुस्लिम लीग ज़िल्عي नोश़्हरूफिरोज طرفان पीरसيد शाह मर्दान शाह ثاني छठ ॾाھري पीरपाॻارا जी 92वीं सालगिरह तकरीब ज़िले सैक्रेट नोश़्हरूफिरोज में ज़िले सदर फक़ीर غلام जान ॾाھري राणा मظھر इقبال फक़ीर आفتاب कीरियो फक़ीर तालिब ॾाھري غلام मुस्तफ़ा भेण हुरजमात जे अक़ीदत मंदन ऐं कारकुननि जे अॻुवाणीअ में केक काटियो वियो। उन मौक़े ते सालगिरह तकरीब खे खिताब कंदे फक़ीर जान ॾाھري शहर बानो रांझाणी आفتاب कीरियो ऐं ॿियनि चयो त असांजो रहबर शाह मर्दान शाह ثاني छठ ॾाھري बादशाह जो मुल्क ऐं क़ौम लाइ कयल ख़िदमतूं विसारण जोगियूं नाहिनि। पीर साहिब पाॻारो वतन पाकिस्तान ऐं सालमियत ते दीन इस्लाम जी सरबुलंदीअ लाइ जिद्दोजहद कई। पीरपाॻारा ख़ानदान हमेशा उसूलनि जी सियासत कई आहे। पीर साहिब पाॻारे खे हर वक़्तु मुल्क पाकिस्तान ऐं हुरजमात जे बहितरीअ लाइ वक़्त फ़वक़्तन फ़ैसिला कया। असांखे फ़ख्र आहे जो असां पीरपाॻारे जा हुर आहियूं। हुन चयो त पीरपाॻारे छठ ॾाढ़ी जो जन जो हाल सॼी उमिरि भरिजी नथो सघिजे पर असां संदसि मिशन खे सैयद सबक़तुल्लाह ऐं सैयद सदरुद्दीन शाह राशिदी जी अॻुवाणीअ में संदसि मिशन खे पाया तकमील ताईं पहुचाईंदासीं। आख़िर में आयल वर्करन ऐं हुरजमात जे फ़क़ीरनि मौजूद पीर साहिब पाॻारे जी सिहत ऐं हयातीअ लाइ दुआऊं पिणु घुरियूं।